सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा। अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी रात के समय हो हे और अभी तो नवरात्रि के एक दो दिन बचे ही रहिस हे, तभे के वीडियो क्लिप हरे इमन हा। और आप मन के साथ दशहरा भी यही क्लिप में शेयर करहूँ, दशहरा देखे ल जाबो ओ वाले ला। तो अभी फरहार में बनत हे आलू के पराठा। तो एती बर नानू हर भिड़े रहिसे बनाए बर, है ना, खाना मैं बनाए हव, तब तक ओहा आटा वगैरह गूंद के रखे रहिसे, आलू वगैरह ला, मतलब, भर के अच्छा से बेल के सब ला पहिली रखिस हेवय, ओकर बाद फिर ना बनात रहिस हे। बनाए के बाद म फिर राजा भैया जेन हे, ओह बुलाए लगिस हे, "मम्मी, आओ मम्मी, आओ मम्मी, मुझे पिलाओ मम्मी, मुझे," अइसे करे लगिस हे। तो फिर ओखर मम्मी हर गइस हे और मोला देखे ल कहिस हे। तो मैं ह बनात हव और एती बर पूरा बेल के रखे हुए हेवय एक ठो थाली म। मोला बेले के अब कोई जरूरत नहीं है, मैं सिर्फ सेकहूँ बस। तो एकदम अच्छा से कुरकुरा टाइप के एकदम सेकहूँ पराठा। जेन आलू के पराठा है, वो अच्छा से क्रंची टाइप के सेकाथे ना, तो ज़्यादा अच्छा लगथे। तो बस अभी सेक के रखहूँ, फिर गोलू आही अपन पूजा करके, ओखर बाद फिर बैठही। तो संगवारी हो, अभी सुबह के समय हो चुके हैं 8 बज के 16 मिनट। तो मैं ओती बर सब्जी भूंजल चढ़ाए हव, दाल बन चुके हे और करेला भुंजात हे। और एला मैं ह रंगोली बनाए ल सिखात रहेंव, तो कलर भरत हे, बनाए ल नहीं जानिस त। और मैं साइकिल निकाल चुकी हूँ चिंटू के, एला धो के रखत हूँ, पूरा गंदा हो गए हेवय त धो के सुखो दूँ त फिर चलाही। अम्मा गली में थोड़ा छिटका दे के आइस, हाथ गोड़ ला धोवत हे और पानी में फिलो दिए हव। नल चालू करबे ना, त एमा पाइप में करके और पानी मार देबे। एला अच्छा से घिस घिस के धोए ल पड़ही, तेला ना मैं थोड़ा सा भिगा के रख दे रहिथंव, फिर थोड़ा टाइम में धोऊंगी। पैसा खैता हो गए तैसे लगथे, लेके गलती कर डरे हो ना बेटा, हैं? कुछ चीज की कमी मत होए, देख के नहीं तो दूसर के देख के हदरही कहिके ले डरे हूँ पहली के, छुए नहीं। गली ल देखाए ल घास नहीं है, देखाहूँ बाद में आप ना। तो अभी तो खैर किचन में आ चुके हूँ। अबे बनत हे करेला, अब एला करे ल पड़ही मोला दो हिस्सा। भुंजा गे एकदम अच्छा से। ये दे सुक्खा के बोतले भूंज डरे हूँ तो खड़खड़ियावत ले। नानू हर पसंद करथे कहिसे तो, है ना। ये दाल हे, एमा डालना है मोला टमाटर। तो एक ठो टमाटर टमाटर में बनही और एक ठो मसाला में बनही बिना टमाटर के। तो एला ना अब दूसरा कढ़ैया में निकाल लेथंव, भूंज डरे। नानू बर अलग से बनाहूँ और सब कोई बर फिर अलग से बनाहूँ। दाल ला अम्मा चढ़ा दिए रहिसे। अभी बस चिंटू के सब दवाई में रखाए, ओकर सर्दी में चकपका हे एकदम। वो दवाई पियात हूँ। अभी एक ठो दवाई बचे ना बेटा, अबे कलर कर लोगे, उसके बाद फिर आना, ठीक है? हाँ, कहते। तो ये छोटे कढ़ैया ले आए हूँ, अब एमा ओखर बर निकाल देथंव जतका कन मोला चाही, और एमा फिर मसाला वगैरह सब डाल देव। इतना काफी है ओखर बर। फिर मिलथन आप मन से बाद में संगवारी हो। एमा टमाटर ला डाल देथन जी। मिलथन फिर अब आप मन से बाद में। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हो कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो आज हमन आए हन का देखे ला? रावण, मतलब रावण ला मारे आए हन। तो आज दशहरा है, दशहरा के आप सब झन ला बहुत बहुत बधाई और शुभकामना। मैं हा और आंचल और साथ ही साथ चिंटू भी आगे। मोला पता नहीं रहिसे कि ये हर आने वाला है। रावण बनात रहिस रवि के साथ, पता है मैं तैयार नहीं कर पाए रहे हूँ, मैं खुद लेट से तैयार हुए हूँ, तो बाबू हर फिर भी एला हमरे संग छोड़ दीस। और अब एती ले हमन ह पैदल ही यात्रा करबो, ओती ले पहुँचाइस हे हमन ला। अब कइसे लागत हे? अच्छा है। अच्छा है, पसंद आ गए। बड़े नहीं है। ठीक है, जैसे भी है। तो चलो पत्ता चढ़ा देथन, ओकर बाद फिर पैर छू लेबो। रावण के पैर छुए बर हे, काबर कि एखर जेन जात हे, ओखर वजह से एखर पाँव परे जाथे। चलो, एक बनाबे मेरा ख्याल। चिंटू मेरा हाथ पकड़े हो। मैं चिंटू लेके जाती हूँ। कैसे ब्लर ब्लर दिखत हे। ब्लर आथे ना, तो ऐसे क्लिक कर दे। स्टार्ट करा हुआ। हाँ। ले, अब तोर बारी। सब लोग चढ़ा। तबला नहीं बचाबे, धराए पड़थे घर जाके। हाँ। क्या खाने का? ठीक है ना? है? इधर देख के बोलो। पैसा लाए हो? कुछ खाने को मन हो। आपको खाना ही है अभी और कुछ? घर में नहीं खाए हो क्या? चलो, चलते हैं ना बोती पर। ठीक, चलो। देख सकते हो भीड़। और अभी और भीड़ लगी। कब आऊँ? नवंबर में। खिला दूंगी। नहीं मिलेगा। अभी हमन बाहर निकल चुके हन और एती अउ बहुत ज्यादा भीड़ है। ओहो, अभी अउ भीड़ लगिस हे। एती बर गाड़ी आ चुके हे, रथ आ चुके हे भगवान जी के, राम भगवान के। चंदा मामा निकल चुके हैं। और ये देखो ठेला, बस तखतपुर, मुंगेली, बिलासपुर। टाटा, बाय बाय। बस वाले मन लगत हे पिक्चर में कहिथे तइसने। पुलिस वाले मन। जय जय श्री राम। देखो, दर्शन करो संगवारी। हमर जरहा गांव के रथ यात्रा कहिथंव, दशहरा। Chicken, chicken, chicken. किनारे में रहो बेटा, हैं? अच्छा खासा भीड़ है ना? नहीं जाना भाई, मैं पहली बार। हैं? मैं पहली बार आया हूँ। पहली बार आए हो? संगवारी हो, हमन घूम डरे अउ एती बर एक जगह खड़े हन अउ दे रावण जले के तैयारी होथे। अउ आंचल ह चिंटू धर के ओती चल दे हे, अउ हमन जाबो कहि गोलू फोन करके बुला रहे हे, लेगे बर आ गे हे ना। अउ ऐसे तैसे रावण ला घलक मारने वाला है, तब देख लेथन फिर जाबो, तब तक तुमन ह आंचल ह आइसक्रीम खाहूं कहि के गए हे। अउ मोर बाल ला देखो कैसे बिखर चुके हैं। तो चलो बैक कैमरा से दिखा दूँ आप मन ला। तो एती बर फटाका फूटे के स्टार्ट होइस, तो फिर मोला ऐसे लगत रहिस जैसे कि अभीच्चे रावण ला मारिस हे, अब रावण दहन होत हे, ऐसे लगत रहिस हे, लेकिन फटाका फूटेच करत रहिस हे बस। तो ऐसे तैसे इंतजार करत करत इंतजार करतेच रहि गे हूँ मैं हा, रावण ला जलात नहीं देखे पाए हूँ। अउ गोलू हर मैं, मोला भी अभी आना है देखे बर, तो तुमन चला, बुलाए हस तो चल, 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 ऐसे करे लगिस हे। तो अभी बस चिंटू मन के मैं वेट करत रहे हूँ, तब तक ओ मन भी आगे रहिस हे। और ओखर मैं हा वीडियो शायद नहीं बना पाए हूँ, अभी थोड़ा सा ही वीडियो बनाया। तब तक मैं हा सिर्फ यही दिखाए के कोशिश करत रहे हूँ, देखे के कोशिश करत रहे हूँ कि रावण ह जलही तो देखे ल मिल जही, ऐसे करके, है ना, रावण ल मारही राम भगवान ह, तो ऐसे करके। लेकिन मैं हा देखतेच रह गए हूँ। ओकरे सेती मैं हा कैमरा ला ऑन करके रखे हूँ ताकि कैप्चर हो जाए, लेकिन नहीं होइस, काबर कि थोड़ा टाइम लगतीस। अउ अगर 2-3 मिनट अउ या फिर 5 मिनट रुकते ना तो देखे ल मिल जातीस। गोलू ल मैं बोले भी हूँ, आखिर तहूँ हमन ला पहुँचाए ल जाबे, तब तक एती बर रावण दहन हो जाही तो तहूँ देखे ल नहीं पाबे, तब तक तहूँ 5 मिनट रुक जा। तो बोलथे नहीं, मैं फिर से मोला आना है तो तुमन चला, ऐसे कहिके। तो मैं फिर जिद नहीं करे हूँ, काबर कि लइका धर रहे हूँ और चल देती तब फिर मोला पैदल पैदल जाए ल पड़ जातीस, है ना। और ओतका दूरिहा रेंगाते हूँ चिंटू ला, दिक्कत ए रहिस हे। तो फिर मैं कहेंव चलो भाई, अब देख लिए, इतके कन देखे ल मिल गए, वो बहुत बड़े बात है, है ना। नहीं तो फिर मन तो होत नहीं रहिस हे आए के। फिर मैं कहती हूँ 12 महीना में एक बार तो त्योहार आथे तो देख लेना चाहिए। जब गांव घर में होथे त, जिखर गांव घर में नहीं होय, ओमन ला पता होही कि कैसे लागत हे, है ना। तो बहुत अच्छा लगथे। वैसे हमर गांव में ना बहुत अच्छा से होथे, भले ही छोटे से जगह है, लेकिन भीड़ बहुत ज़्यादा रहिथे, देख सकथा। अच्छा लगथे यहाँ के जेन दशहरा है। वैसे तो एकर से भी बड़े बड़े शहर में भी अउ ज़्यादा होथे, लेकिन अब हमन ला अपन गांव के ही अच्छा लगथे। तो एती बर देख सकथो, थोड़ा टाइम हो गया मोला वीडियो बनात, लेकिन नहीं दिखा पाए हूँ आप मन ला। रावण ला मारत अभी थोड़ा से अउ शायद टाइम रहिस, तब तक एदे आंचल मन ह आ चुके हवय। चिंटू के साथ गे रिहिन मन आइसक्रीम खाए। तो फिर मिलथन आप मन से दूसरा ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।